क्या पार्टी हो रही है? ये हमारा एती देखा तो सब झन तो। कुछ पार्टी हो रही है। तोर बेटा बर एक ठन सुक्खा भर के रख दे। खाथे। नहीं, भर के मत रख, ऐसने रख दे तो गुपचुप ना कर। दू ठो रख दे तू। गुपचुप पार्टी। जा तो कटोरी में का, नहीं, मनिया ले जाबे जी नोनी। दे अर्नव दे तोला। ए ले बेटा, पकड़। ठीक है, पकड़। एक के ठन धर के आथे, अउ लेके आबे जा। यार, रेडीमेड का है, कतका बड़े बड़े हे। रेडीमेड अइसने रही। सफेद दिखथे वो। पानी डालो। ये नो रेडीमेड। सफेद दिख। सूखा खा ले परी। हाँ, पानी गिर रही बेटी। हाँ, पानी गिरा डालना। बड़का बड़का हे के, मुंह नहीं मारे। हाँ। कटोरी में करके उधर आथे तो, हाँ। एक ठो। दबा बल्लू चलत हे। कैसे नानू? तो एखर गुस्सा शांत करे के इलाज ये हे। ए, नो है। साहेब टोपी हे। हाँ। ओई तरफ ना। जाएगा, अउ चम्मच लेके आ। जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त आज हमन बनाथन मेथी अउ आलू के सब्जी। अउ ये मेथी ल कोन ला, ये बता देथव, ये मेथी ला मोर मितानिन आइसे ना, त वही ह लेके आए हवय अपन मइके ले। अपन मइके में रहिस ना, त उहें ले आए हवय। त वहाँ सब लगा रहिथे ना मेथी वगैरह, तिवरा, त तिवरा बटकर भी लेके आइस हवय अउ मेथी भी लेके आए। त मेथी ये दे हवय, त ओकर सब्जी बनाबो। अउ बटकर भी बहुत सारा, मतलब एक बोरी लारिस हवय अइसने उखाड़े वाले, त ओला टोड़े हन, एतका कन होही कम से कम, है ना? अउ पपीता भी लाए हवय, त पपीता अंदर म रखाए हवय, ओला मैं बाद म देखाहूँ। अभी फिलहाल सब मेथी ल तोड़ लेथव, तोड़े के बाद फिर एकर सब्जी बनाहूँ, त ओकर रेसिपी आप मन के साथ जरूर शेयर करहूँ। त चला, अब एला तोड़े के बाद फिर आप मन से मिलबो। त ये दे तुहर दूनों मामी बइठे हे, एक झन ह बइठे हे, एक झन ह काम करत हे। दूनों मितानी। ए का ए दे ह? ए का चीज के पूरा ढेंटा हे? मेथी के डंडी हे। मेथी? हाँ। मेथी भाजी? हाँ। मेथी भाजी अउ आलू डालबे ओमा? मत डालबे, मैं नइ खांव मेथी भाजी। त तैं खाबे मत कर, तैं दार भात खाबे। अउ अचार। हाँ, तब खा लूँ, बन जाए। मेथी भाजी थोड़ा राइल लगथे ना। कामा खाए त दाल म? अम्मा बना दे एक पत्ता। मैं बनाऊँ खाबे। ठीक है। ठीक है, आज नया डिश ट्राई करथन आलू के साथ। त एदे संगवारी, ओती बर दाल ला चढ़ा दिया, सब्जी ह ओती कटा के रखा हवय, आलू भाजी, मतलब मेथी भाजी दोनों ह। अउ अम्मा एती बर दिया के तैयारी करत हे। अब दिया जलाहूँ, दाल ला चढ़ा लिया होता। अउ एती बर मैं हा एदे आगी जला के भात ला भी चढ़ा दिए हव। त चला पहिली दिया जला लेथव, ओखर बाद फिर आप मन से मिलहूँ। एती परी होवत हे तैयार, है ना परी? कहाँ जाबे? कहाँ जाबे? तैयार होके? ओती जाबे? कति घूमू जाबे? हाँ, तैं नहीं जा, तैं नहीं जा, तो नहीं ले गए। घर जाबो है ना? घर जाबो तैयार होके कर। तो चला मैं दिया जलाथंव पहले, ओकर बाद फिर आप मन से मिलहूँ। तो संगवारी हो, एती दाल बन गे हवय, अउ ओती बर चावल चढ़ा दिए हव, सब मितानिन ह देखत हवय। अउ मैं एती बर सब्जी के तैयारी करत हव, त मेथी ल काट लिए रहेंव, अउ काट के एला एदे पानी में डुबा के रख दे रहेंव धोए बर। अउ एती बर आलू भी मैं छील के काट लिए हव, एहू पानी में डुबा के रख लिए हव। तो चला अब एला मैं बनात हव। त तेल मोर हो गे हे गरम, त पहिली डाल देथव मैं ह जीरा ला। ओकर बाद डालहूँ प्याज। एमा मैं ह निकाल देथव आलू वाला। प्याज के संग भुजाही में तो ज़्यादा जल जाही आलू ह, प्याज ह थोड़ा, तो दोनों ल एक साथ करके भूनहूँ तो ठीक होही। अब डाल के अच्छा से मिला के ढक दूँ। अब एला ढक के पकाहूँ, अच्छा से पक जही ना, ओकर बाद सब चीज डाल के फिर मेथी ल डालहूँ। त एदे संगवारी हो, आलू पक गे रिहिस हे, त मैं एमा नमक, हल्दी, मिर्ची अउ धनिया पाउडर डाल दे हव। ये थोड़ा सा पक जही, ओकर बाद मैं एमा मेथी ला डालहूँ। त एदे संगवारी हो, ये थोड़ा सा पक गे, अब मैं एमा डाल देथव मेथी ला। पकही थोकन, चला चम्मच से मिला के मिला लेथव, ओकर बाद फिर दिखाथव आप मन ला। त एदे संगवारी हो, तुहर मामा के खाना निकाल दिए हव। मेथी आलू के सब्जी, चटनी, दाल, भात, अउ एती भांटा आलू अउ बटकर के सब्जी सुबह के बचे हवय। त आवा तहू मन ह संगवारी हो, खाबो सब झन। आवा। अउ एती बर परी देखत हे कार्टून, सोय सोय। सब लइका मन के ही काम रहिथे कार्टून देखे वाले। एती अम्मा बैठे हे खाना खाए बर। ओती मितानी, अरे दीदी, का नींबू के चटनी? नींबू के चटनी लेबे जी? नींबू के चटनी? हाँ। नहीं लाव कहत हे। तो संगवारी हो, बिहनिया के राम राम। अउ मैं करत हव चाय अउ नाश्ता के तैयारी। त ओ दिन बटकर तले रहे हव, त पापा नहीं खा रहिसे, त एदे आज फिर से तलत हव। काबर कि कल त एला छीलत रहेन, त पापा कहिस हे कि ओ दिन मैं नहीं खा रहे हव। काबर कि ऊपर म रहिसे, छत ऊपर, धूप तापत रहिसे, अउ अम्मा चिल्लाइस हे, त वो नहीं सुनिस हे। त हाँ, अम्मा कहथे, "भैया वो नहीं खावय, सीधा वो भात खाही," ऐसे कहिके। त हाँ, फिर हमन खा लिए रहेन सब झन। त हाँ, वो वीडियो म देखिस त ओला पता चलिस के बटकर तलाय रिहिस के कइसे, हमला पता नहीं रहिस हे। त हाँ, फिर कहिस हे कि मोरो बर तरिहा ऐसे कहिके। त आज फिर से तलत हन, नाश्ता म यही बनत हे। त चला, ये बन जाही, ओकर बाद फिर आप मन से मिलहूँ। चाय खमलात हव, काबर के लइका मन ह चाय चाय कहत हेवय, तेखर ले। त चला, अब आप मन से थोड़ा देर के बाद मिलबो। ते मन के दे चाय अउ टोस्ट स्टार्ट हो गए दोनों झन के। का खाथस बाबू? हैं? का खाथस? त एदे संगवारी, इंखर पूरा पंगत लगे हे। अउ मैं ह अभी सो के उठे हव। लड़ाई करत हे अम्मा ह। अउ चिंटू वो लड़ाई करत हे, सब लड़ाई करत बैठे हे, है ना? अउ मैं भी सो के उठे हूँ, जात हूँ ब्रश मंजन कर लेता हूँ, फिर महू शामिल होहूँ इंखर पंगत म। अउ जेन जेन ला शामिल होना हे तेन आवा भैया, फिर बाद म कहिथा आप मन ह, है ना? तो ये दे पपीता मितानिन मन के घर गे रहेन, त मितानिन मन के घर ले लाए हन हाइब्रिड के, बहुत बड़का रहिस हे पपीता। एका बरसीम नइ आए हे। चना खाहूँ कहथे पपीता के बीजा ल। त संगवारी हो, मैं ह नाश्ता लेगे बर आत रहे, तहले दे लाइस हे, नहीं लाव कहत रहिस, तहले तुरंत चल दिस लाए बर। अब मैं बैठ के खाहूँ। अउ ये ह पूरा बिस्तर मन ला जमावत हे। ये देखत कितना सारा। बहुत सारा हवे। अउ ये ठंडा हो गए, काबर कि बहुत टाइम के बने रहिस, मैं सोए रहे हव ना। अभी चैन सो के उठे हव, अब ब्रश व्रश करे हव, तेखर कारण ठंडा हो गए हे। कोई बात नहीं, तब बोल खाबो। काहे खिला? तीन ठा होई तब हो। ज्यादा ही। तो चल अभी ठोकबो, तेला खा लेथन पहली, ओकर बाद तहाँ ओला जाके ठोकबो। अउ तहाँ ओमा वो चिन्हा बना देबे, ठीक है? कल रात के नानू अम्मा ये नीचे में सोए रहिस भुइयां में, है ना? हाँ। कैसे लगिस त भुइयां में सोए रहे त बता। ठंडा लगिस बस। ठंडा लगत रहा? तो ओढ़े के नहीं रहिस? रहिस तब ठंडा लगत रहिस एला, है ना? अउ एमा रात कन शादी के एल्बम ला देखत रहिन हे, है ना? एमा पतोला हवय, अउ हाँ, पहिली के दे फोटो दे, हाँ, मस्त दिखत रहिस ना तुहर मामी ह। अब महू ह कोई हीरो ले कम नहीं रहे, लेकिन अब कैसे करा, समय के साथ सब परिवर्तन हो जाथे संगवारी हो। वो सिर्फ यादगार हे कि ऐसे होए रहिस हे, ये सब होए हे। अब बाकी ऐसे सोचथन बस कइसे होए रहिस हे, अब का होए रहिस तेन बस याद आथे। वो दे इसने फोटो उटो में के रहिथे। अउ ये दे शूटिंग वूटिंग करवाबे त वीडियो में बस वैसे आदमी खुद पता नहीं रहता है, भूल जा रहिथे। वही फोटो देख के याद कर लेथे बस, है ना जी? का सब्जी बनाबे त? दाल पपीता के सब्जी। दाल पपीता के सब्जी, वही ला रहे तेन हाइब्रिड वाला। देखा था कैसे खावत हे मोर में। महू तो देथा तो। तभे नहीं आना चाहिए तीनों का खाए के टाइम। मजा आता। खा ले, खा ले। अब वो कहाँ है? एक चना उना सब मोर फेवरेट है। पाइनएप्पल। जाम छिलबा। तो ओला छील के अभी खाबो। त ये सब ला हमन ह अही खाबो। ये पाइनएप्पल के सेती ना तो वो ले आते, तो मोला इतना अच्छा नहीं लगा। बहुत अच्छा लगथे, मोला बढ़िया लगथे भाई। त देखा था कैसे नहीं खा कहा थे, खाए वाइज करत हे। खा ले, खा ले। चलो तो हम महू जल्दी से खा लेथव संगवारी हो, फिर ओला ठोकना भी है। अब देला छील के खाहूँ भी, कल के लाए रहे हैं। अउ तेन हवय, उसे खराब नहीं होए है, फ्रिज में रहिस हे, बाहर में भी रहितिस तभो ले कुछ नहीं होतिस तेला, है ना? तो ओला बाहरे में रख दे रही, अब एला खा लेथव जल्दी से, ओकर बाद फिर ओला छील के खाबो। लगही। खिलाए, खिलाए, दिक्कत है। देखा कौन सा वाला? हाँ, यही चाहिए। और स्क्रू वाला क्या चाहिए? एक एक ही रहिस का? करिया वाला है अभी? दो ठो है। तीन ठो रहितिस त काम बन जातिस, लेकिन कोई नहीं, ओहू में काम बन जाए हमार। काजू घी लाए दे संगवारी हो, देखे बा, है ना? चल, लाई वाला गिर गए, तेनो ल उठा ले। पेन था लेना। तो चला संगवारी हो, ठोक लेथन, है ना? मुसरी लाना। आगे है कौन मेरा? आन को पकड़ दो। हाँ। बराबर। जा तो दूर जल देगे पहले तब पकड़। नहीं, ये थोड़ा सा करना पड़ेगा ऊपर। हैं? एक ही बार हल्का ऊपर। हाँ। अब ठीक है। त एदे संगवारी हो लग गे फोटो हा। लगा दिए, बढ़िया दिखत हे ना। लाना जी मुसरी ला। ले जाना, मैं बिस्तर ठीक कर दूँ। पेपर तो ठीक है, बिस्तर है। तर मोला देखा कैसे लोर में लोर में। लोर में लोर में है कि ओर में ओर में है? ओर में ओर में, लोर में लोर में, लोर में। तो ये देखा, फोटो लग गए है, मस्त दिखत हे फोटो ला। हाँ। तहू पार के बिस्तर घड़ी करत हे। दे तो गदा ला। बढ़िया तो है। ठीक दिखत हे ना? फूल लगाही। अरे आथे ना वो गमला टाइप के छोटे छोटे इसे बगल बगल में रखे थे, प्लास्टिक के। वो झूमर वाले आथे जी, लटके वाले। सजा डर। ते दे, ओहो पार के लगा जल्दी। ते दे संगवारी, तुहर मामा काटत हेवय पाइनएप्पल। वही गुदा है, वही गुदा, यही पीस के ला खाए जाथे नमक डाल के। एक नंबर लगथे। लेकिन थोड़ा मेहनत भी लगथे कह दे। छिलाई ला। लेकिन मोला छिले तो नहीं है, छिलबे करा। औरत मन ला का चीज नहीं आए। त आथे त फेर तभो ल मोला भिड़ा दे रहिस हे। मैं नहीं भिड़ा रहे हूँ। त मैं खुद भिड़े रहे हूँ। त? वैसने छिलाही। ओतके बाद सीधा ला नीचे तक। नहीं होथे ना, खिसकत नहीं। ओखर लिए दूसरा चाकू आथे जी। डब्बा वही कर दी। नमक तो मजा आ जाता है फिर। एखर जूस तक बनाथे, अच्छा लगथे। ते मैं हल्का मैं नमक छिड़कवा दिए हाँ। कैसे लगत हे बता? बढ़िया। बोलो। अउ कहानी बता दे तेखरे। मोर बड़े भांची के पहली पहली बिहाव हो रहा है, त लेहे ला रहे मोर भांचा दमांद है। त इसने खई धर के आए थे, मोर सास त दीच ना, त जगह नहीं है बेटा, एला कोन में लगाहूं कहे। त सिंधी टाइप के दिखथे संगवारी हो, पौधा टाइप के पाइनएप्पल ह। तब वो बिचारी ह अब गाँव के त नहीं जानत रहिस हे, त इसने कहिस के कोन जगह लगाओ, इसे कहिके त सब हाँसेन तहल फेर। तब एक कचरा ला जी। मजा आ गइस हे। एखर जूस अउ अच्छा लगथे। ते अपन ड्यूटी में फेर लग गे बिचारी, एखर बाद तहल खाना बनाही ले, हा। नहीं, खाना बनावत है। मितानी बनाही। दीदी अउ मितानी मिल के रोज बनावत। चल ठीक। त संगवारी हो, आज हमर सब्सक्राइबर मन के जन्मदिन हे, त आज हमन उमन ला जन्मदिन के बधाई देबो संगवारी हो। नेहा वैष्णवी के जन्मदिन हरे संगवारी हो, तोला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे। अउ अनुराधा साहू के भी जन्मदिन हरे, तोहुल जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे। त संगवारी हो, वीडियो कइसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू। अपन मया दुलार अइसने बनाए रखा संगवारी हो। तब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।